ऐं ग्लौं तुष्ट्यै नमः ॐ ऐं ग्लौं शक्त्यै नमः ॐ ऐं ग्लौं मेधायै नमः ॐ ऐं ग्लौं तपस्विन्यै नमः ॐ ऐं ग्लौं वेदायै नमः ॐ ऐं ग्लौं जयायै नमः ॐ ऐं ग्लौं कृत्यै नमः ॐ ऐं ग्लौं कान्तायै नमः ॐ ऐं ग्लौं स्वाहायै नमः ॐ ऐं ग्लौं शान्त्यै नमः ॐ ऐं ग्लौं तमायै नमः ॐ ऐं ग्लौं रथ्यै नमः ॐ ऐं ग्लौं लज्जायै नमः ॐ ऐं ग्लौं मत्यै नमः ॐ ऐं ग्लौं स्मृत्यै नमः ॐ ऐं ग्लौं निद्रायै नमः ॐ ऐं ग्लौं तन्त्रायै नमः ॐ ऐं ग्लौं गौर्यै नमः ॐ ऐं ग्लौं शिवायै नमः ॐ ऐं ग्लौं स्वधायै नमः ॐ ऐं ग्लौं चण्ड्यै नमः ॐ ऐं ग्लौं दुर्गायै नमः ॐ ऐं ग्लौं अभयायै नमः ॐ ऐं ग्लौं भीमायै नमः ॐ ऐं ग्लौं भाषायै नमः ॐ ऐं ग्लौं भामायै नमः ॐ ऐं ग्लौं भयानकायै नमः ॐ ऐं ग्लौं भूधरायै नमः ॐ ऐं ग्लौं भयापहायै नमः ॐ ऐं ग्लौं भीरवे नमः ॐ ऐं ग्लौं भैरव्यै नमः ॐ ऐं ग्लौं पङ्कारायै नमः ॐ ऐं ग्लौं पट्यै नमः ॐ ऐं ग्लौं गुर्गुरायै नमः ॐ ऐं ग्लौं घोषणायै नमः ॐ ऐं ग्लौं घोरायै नमः ॐ ऐं ग्लौं घोषिन्यै नमः ॐ ऐं ग्लौं घोणसंयुक्तायै नमः ॐ ऐं ग्लौं घनायै नमः ॐ ऐं ग्लौं अघ्नायै नमः ॐ ऐं ग्लौं गर्गरायै नमः ॐ ऐं ग्लौं घोणयुक्तायै नमः